जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं ज्योति आप मन के स्वागत करत हूँ अपन चैनल सीजी ब्लॉगर ज्योति सूरज में। अउ आशा करत हूँ संगवारी हो आप सब स्वस्थ हो, मस्त हो। त आज हे अंतर्राष्ट्रीय मजदूर दिवस, मतलब श्रमिक दिवस। त एकरे उपलक्ष्य में ए बार का करिस हे हमर माननीय मुख्यमंत्री जी ह कि आज के दिन ला कुछ ऐसे मनाथन कि यादगार रहे, हमर संस्कृति, हमर सभ्यता भी ओकर से हमर मतलब आगे बढ़े करके। त हमर यहाँ सब झन बोरे बासी खा के आज के दिन ला सेलिब्रेट करिस हे। अउ लगभग बहुत झन ए बार खा हे, नहीं तो कौन जानत रहिस आज के दिन ला, बहुत ही कम झन जाने कि आज का दिन हरे, लेकिन अब से सब झन जानही कि आज के दिन श्रमिक दिवस मनाए जाथे करके। तो संगवारी हो, काबर कि आगे मैं आप मन ला दिखाने वाला हूँ कि हमन का का खा हन बोरे बासी के साथ अउ कौन कौन खा हन करके। वैसे सब झन खा हन, मोर मम्मी भी खाइस हे, लेकिन मम्मी के शूट नहीं कर पाहूँ, काबर कि वो टाइम में सोए रहे हूँ। त दिखात हूँ आप मन ला, अपन वीडियो में बने रहू संगवारी हो। श्री शिवाय नमस्तुभ्यम। जय जोहार संगवारी हो। जय जोहार। आप सबके स्वागत है मोर चैनल में। अउ सबसे पहली मैं आप मन ला बधाई देना चाहत हूँ आज के दिन के। आज है हमर छत्तीसगढ़ राज्य के जो माननीय मुख्यमंत्री जी हैं, वो अपील करिस हे कि आज के दिन ला हमन बोरे बासी खा के मनाबो करके। स्पेशल डे, त्योहार टाइप के मनाबो। त्योहार एकर सेती हमन अभी दोपहर में बोरे बासी खात हन। त का का है हमर में, देखो हमन का का खात हन। आज के दिन ला ऐसे कोई नहीं जानत रहिस हे, मतलब ज्यादातर कौन जानते हैं ना, लेकिन आज से अब सब जानही, काबर कि हमर मंत्री जी ह, मुख्यमंत्री जी ह, जब छत्तीसगढ़िया संस्कृति ला अउ आगे बढ़ाए बर एक छत्तीसगढ़िया व्यंजन बोरे बासी खा के, मतलब एला मनाबो करके आज के दिन ला करके अपील करिस हे। तो सब देखत हो, सबके स्टेटस में यही डालत हो सब झन बासी वगैरह। तो आज हमन भी यही मनात हन संगवारी हो। त एक बार फिर से आप मन ला बधाई देत हो अंतर्राष्ट्रीय मजदूर दिवस के। जय जोहार संगवारी हो। हमला देखा दे एक बार। जय जोहार संगवारी हो। मैं बासी ज्यादातर खाऊं नहीं, लेकिन अब से खाऊं। सेहत के लिए भी अच्छा है। मैं तो बासी खा डरे हूँ। अब ये तो बिट्टू भी खात हे। अब देखो, बिट्टू बासी नहीं खाथे, पसिया भात खाथे, काबर कि बासी हमन नहीं खिला सकन बच्चा ला, है ना? बच्चा मन नहीं खाए, ता ओला हमन पसिया भात खिलात हन। वहू मनात हे आज के दिन ला, मजदूर दिवस, है ना बिट्टू? है ना मम्मी? बच्चा मन ला नहीं खिला सके ना बासी। सर्दी है। एकर पापा त अभी तक खातेच हे मम्मी। इधर देखो माऊ। मम्मा। गरम है। नमक डाल। नहीं, ले, सूखा कर। अचार, अचार, अचार। नमक। तो संगवारी हो, आज के वीडियो बस इतना ही छोटे से बना दे हूँ और शूट करूँ करके सोचे तो नहीं रहे हूँ, लेकिन आगे कि मतलब इतना अच्छा दिन कि अपन सभ्यता, अपन संस्कृति ला एक बार अउ आगे बढ़ाए के मौका सब ला मिलत हे, त काबर नहीं शूट किया जाए, है ना? तो थोड़ा सा शूट कर लियो संगवारी हो। पता नहीं कैसे लगिस होही आप मन ला, कमेंट करके बताओ। अगर अच्छा लगिस होही त पहली बार आए हो तो सब्सक्राइब कर दू मोर चैनल ला संगवारी हो। बस अपन मया दुलार बनाहू संगवारी हो, काबर कि आप मन के मया दुलार के मोला बहुत ज़रूरत है। तो चलथों संगवारी हो, मिलथों अगले वीडियो में आपसे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।